संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, मैं आप मन के डोमन निषाद डेविल, अउ आप मन के बीच में एक बहुत बढ़िया बात लेके आए हौं, जेन हमार छत्तीसगढ़ के संस्कृति, धरोहर, सभ्यता, ये सब नंदावत हे। यही बात ला लेके आए हौं संगवारी हो आप मन के बीच। आप मन ला अइसन चीज ला मैं दिखाना चाहत हौं, जेखर से आप मन रूबरू होहू, पर एखर बारे में आप मन जानत हो, लेकिन एखर से अउ आप मन ला मैं अच्छा से जानकारी दे बर आए हौं। तो संगवारी हो, ये का चीज हे अउ ये मैं का चीज के बारे में आप मन ला मैं बताना चाहत हौं अउ ये चीज ला मैं दिखाना चाहत हौं, तो ये चीज ला देखे बर आप मन बिल्कुल मेरे वीडियो के अंत तक बने रहो अउ बढ़िया देखत रहो, मनोरंजन लेवत रहो। तो आवा, आप मन ला मैं दिखावत हौं ये चीज है का चीज हे, जेखर से आप मन देखे बर तुंहर दिल ह सोचत हे, तुंहर मन ह गदगद करत हे, ललचावत हे जलेबी कस देखे बर। तो आवा संगवारी हो, देखथन एक खास चीज का चीज हे। हाँ संगवारी हो, आप मन ला मैं दिखाना चाहत हौं ये। संगवारी हो, एला हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा म एला पर्रा कहे जाथे। संगवारी हो, एला पर्रा कहे जाथे। ये पर्रा के पहिली बर बिहाव में भी उपयोग करे जाथे। ये पर्रा ला आप मन देखे हो। अभी हमार सियान मन ह, हमार डोकरी दाई मन ह एमा बरी भी बनाथे अउ जिमी कांदा ला उसन के एमा बगराथे भी। अउ ये पर्रा के बहुत काम आथे। सबसे पहिली तो काम हे कि बर बिहाव, हमार छत्तीसगढ़ के जेन संस्कृति धरोहर हे, बर बिहाव, चुरमाटी हे, एमा काम आथे। तो संगवारी हो, एखर बारे में आप मन ला मैं बताए के प्रयास करहूँ। ये पर्रा ह बर बिहाव में काम आथे, चुरमाटी लेगथे त काम आथे, अउ एमा हमर घर के दाई ददा मन ह बढ़िया से एमा बरी बनाथे अउ जिमी कांदा ला घलोक सुखोथे। तो आप मन जाने कि ये पर्रा, पर ये पर्रा ला जाने बर आप मन झन भूलहू, काबर कि हमन छत्तीसगढ़ी हन, हमर छत्तीसगढ़ी म आनी बानी के जिनिस हवय, जेखर नाम ला सुन के हमर मन ह गदगद ले हो जाथे। अउ उसने ही हमर छत्तीसगढ़ के संस्कृति अउ धरोहर हे, जेखर आघू कतको दूसरा राज्य मन ह झुके पड़े हे। काबर कि हमर छत्तीसगढ़ ही हरियर हरियर लुगरा महतारी छत्तीसगढ़ के दाई के अंगना दुवारी हे, अउ सुग्घर मुकुट म सिराजे, सुकट पैरी म सिराजे हमर छत्तीसगढ़ महतारी के नंदिया बारी मन हे। तो संगवारी हो, आप मन ला जान के कतका बढ़िया लगिस होही, एला कमेंट करके बताहू। अउ यही आशा के साथ आप मन बर मैं नवा नवा वीडियो बनावत रहूँ। तो संगवारी हो, इसने हमर छत्तीसगढ़ के धरोहर जेन नंदावत हे, वो जिनिस ला आप मन ला नवा नवा वीडियो में लेके आवत रहूँ। आप मन ला हंसाए बर, गुदगुदाए बर अपन नवा नवा कविता भी बनावत रहूँ। अउ साथ म आप मन ला हमर छत्तीसगढ़ के संस्कृति धरोहर से जुड़े लोगन मन से मुलाकात भी करावत रहूँ। तो आवा, यही साथ म आप मन से मैं विदा लेवत हौं। जय जोहार, जय छत्तीसगढ़।